राम राम जी, देसी लुक हरियाणवी ब्लॉग पै आपका हार्दिक स्वागत है। वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट में बता दियो किसा लाग्या, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। और आशा करती हूँ सभी ठीक ठाक हो। और बारिश तो बहुत तेज़ हो रही है जींद में। और ये कपड़े धो दिए थे हमने कल बुधवार ने शाम ने, और शाम ने भी नहीं धोए, मंगलवार की रात ने भाजी थी लाइट 8:30 बजे, और सारी रात मंगलवार ने नहीं आई, इन्वर्टर भी बोल गए। और बुधवार ने भी शाम ने आई है 5 बजे सी, एक पै आई तो थी 11:30 बजे सी, उसमें तो फिर थोड़ा तो पानी हो गया था पीने जोगा ही भरया था, टंकी भी नहीं भरी थी बोले। और 15 एक मिनट रही थी, फिर भाज गई थी। इब 5 बजे आई थी, फिर मैंने मशीन लाई है। एकदम तो लाइट आंदी भी, चला भी कोनी जांदा, क्यों फुल लाइट आ जाए और जलन का भी तो भय रह है। और ये कपड़े धो के धर दिए थे, फिर बारिश का भी उत्साह हो रहा था, कदे मखा बूंदा और बाहर सुखाऊंगी तो भीज जाएंगे। ये भीतर धर दिए थे, किमे तो बाल्टी में, किमे बरंडे में जेवड़ी बंध रही थी, उसपे सुखा रखे थे। और ये बाड़े जेवड़ी खोल कर ना, जेवड़ी बांध दूंगी। ये लिफाफे में धरी है जेवड़ी, इसमें तै काढ़ कर फिर बांध देंगे और लत्ते सूख जाएंगे। भीतर कमरे में तो आड़े तो रहंदा भी कोनी कोई, नीचे रह जा, मानदे कोनी। ऊपर तो घाट आवे है, इसमें खाट खूट पड़ी है, टीवी टावी धरया है। और इसमें तो कम आवे कमरे में, यूज़ करने में घाट आवे, क्योंकि नीचे खान पीन का नीचे हो जाए, फिर नीचे रह जा हम। अब ये जेवड़ी बांध कर आड़े सुखा दूंगी किमे आट भी कोनी लागे आड़े, आपे सूखे जाएंगे। और या जेवड़ी बांध रही थी भीतर, हमने कमरे में झांकी में बांधी थी, खूंटी खाटी तो थी कोनी, अब फिर बाद में याद आवे ये। खिड़कियां का बांध कर ना, अर फिर वो करया था, हाथ हो गए थे मेरे खराब से, मखा पहला हाथ धो आऊं। जेवड़ी लिफाफे में तै खुली थी, धूल माटी लाग रही थी लिफाफे का, ये हाथ धो के और पूंछ पांछ के हाथां ने, और तो किमे पाया नहीं, फिर लत्ते के पूंछ लिए मैंने, मखा लाता हो भीज तो गई है मैं बूंदा में। और फिर ये सुखा दिए हमने कपड़े, कपड़े सुखाए पाछे फिर न्यू होवे है, जुकर बड़े आदमी होंगे नी, उनका तो बारिश आंदी न्यू होगा, चलो भाई पकौड़े खाते हैं और लॉन्ग ड्राइव पे घूमण जा हैं। म्हारे बरग्यां ने हो जाए कपड़े की दिक्कत है, कपड़े कड़े सुखावां भाई, बारिश होगी। ये भी एक दो तीन दिन में सूखेंगे। और झड़ बताए रख्या है, लागे जाएगी लिकड़ती बड़ती बाल सी। महक भी तो हो जाए है, बिना के धूप लागे तो कपड़ियां में भी चमासे की सी भूंडी महक हो जाए है। अर इब कई दिन हो गए थे, 3-4 दिन हो गए थे, जब गर्मी में बुरा हाल हो रहा था। अरे 2 दिन नहीं आई लाइट म्हारे, एक दिन अर एक रात। फिर तो जमा ए, अर इन्वर्टर रहे थे बोल, अर बाहर सोवां तो माच्छर लड़े, अर भीतर तो जमा गर्मी का बेगन है। अर बिजने भी कोनी, पहले तो बिजने होया करते, बाज जांदी। एक बिजना था म्हारा, उस गेल लाग गया रहे, उससे अगला टाइम था पास करया हमने, तो रात काटी मुश्किल तो बहुत घणी। और भीज तो गई थी कपड़े सुखाए पाछे, फिर मखा चलो भाई, इब तो मखा ले गोबर और गेर आऊं, लागी लुगी। बारिश जमा जोर की हो रही है, अर के कै बजे लग बरसेगी या आराम भी। तो फिर मखा पहले गोबर गेर आऊं, फिर मैं गोबर गाबर गेर आऊं इतने, और फिर कपड़े कापड़े बदलूंगी। वैसे आज का ब्लॉग बस इतना ही, और वीडियो ने लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो चैनल ने। सब्सक्राइबर बहुत ही कम हो रहे हैं। और आज का ब्लॉग बस इतना ही है। और बालक गए स्कूलां में, बारिश में गए हैं, न्यू बोले म्हारी यूटी टेस्ट है। और आज मैसेज भी आ लिया स्कूल में तै, अक भई पेपर तो कल होगा, आज बच्चे कम हैं। तो मखा वे भेजे बालक भी, फिर बारिश में गए बताए, सारे भीज गए। और ना कपड़े सूखते, फिर पंखे चला चला कर तो कपड़े सुखाने पड़े हैं। कल वर्दी धोई थी बच्चा की, वा भी पंखे चलाए थे, सारी रात चाले हैं पंखे, और फिर सूखी है जाकर। ऊं तो लत्ते भी कोनी सूखते। और फिर गोबर तो सामण भादवे में, सामण भादवे में तो ले पाथण लाग ज्या है, सामण में रे साढ़ गए तो बारिश होवे है नी, बाहर गेर आवे हैं गोबर तो। मखा ले गेर आऊं, बूंद तो आवे है, भीज रही हूँ मैं। फिर के बेरा कै बजे लग बरसा का आराम, फिर मैं गोबर गेर आऊं, गोबर गेर आई फिर मैं अपने खेत में बगाया करे है, यो खाली खेत पड़्या है हमारे धोरे, ना तो कोई प्लाट प्लूट कट रहा है उसका, खाली पड़्या है, उसमें गेर आवां है। और फिर गेर आई मैं आंदी आंदी, फिर तसला बराबर से तसला धो ल्याई।